श्याम नै पकड़ लिए बैया, हाय मैं कैसे दूध बेलो। श्याम नै पकड़ लिए बैया, हाय मैं कैसे दूध बेलो। श्याम के मोटे मोटे नैण, श्याम के मोटे मोटे नैण, नैण में घल रही काजलिया, हाय मैं कैसे दूध बेलो। श्याम नै पकड़ लिए बैया, हाय मैं कैसे दूध बेलो। श्याम के पतले पतले होठ, श्याम के पतले पतले होठ, होठ पे बाजे बांसुरिया, हाय मैं कैसे दूध। माँ। हाँ बेटा। पूजा पाठ करके यो घर जमा स्वर्ग बना राख्या तमने। जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम। बेटी, जय श्री श्याम। दई देवता की दया तै सब कुछ ठीक ठाक रहा करे सै, घर में सुख, शांति, लक्ष्मी, सब क्यां का पहरा हो सै ना, तो इन्हें की वजह तै हो सै। ठीक कह सै माँ, अपनी तो सुबह भी इन तै शुरू हो है अर शाम इन पै खत्म हो है, इन बिना कुछ भी नहीं है। बेटी, राक्षसां का पहरा करणा हो, ना मंदिर बनाओ, ना पूजा पाठ करो, अर घर में बस जूता पुजारी रहगी। अर ये तो खुद शांत सै, अर घर में शांति बरसावें सै। और तो और लक्ष्मी का वास तन्नै बेरा है, इन्हें के पूजा पाठ में हो सै। ठीक कह सै माँ, इनकी दया मेहर तै क्यां की चीज कमी कोनी। पर माँ, मेरे एक बात की चिंता हो रही है। रिश्ते होया करें हैं हिसाब सर के, पर ये तो किमें जबरदस्ती सी कर रहे हैं। हे बावली बेटी, रिश्ते होया करें करम न्योता के। न्यू कहा करदे ना, विधाता के लेख अर उघाड़ उघाड़ देख, जो इसने मंजूर सै, वो ही होगा। अर तू चिंता क्यों कर रही है? कठपुतली हैं आपां तो, जैसे भी चाहे नचा ले मुरलिया वाली। तो आपां तो बावली नाचण के हां मालिक के ऑर्डर पे, तो फर्क ना समझे किम्मे भी, वो पटाखा सी आ जाएगी। चलो माँ, ठीक सै। अरे एक काम कर। इनके ऊपर भरोसा है, पटाखा सी आओगी और अच्छे संस्कारां की आओगी। भोग लगाण खातर आज तू हलवा बना ले बेसन का। ठीक सै माँ, इब्बे बनाया। थोड़ा मैं भी खा लूं गरम गरम। हाँ, कोई ना। अरे हाँ, ठीक सै, इब आऊँ भाई, 5 मिनट में आ लिया भाई। अरे हिमांशु। हाँ भाई। आड़ै बैठ्या तू, मैं तन्नै टोहण लाग रह्या। क्यां तै टोहवै भाई? ले चाबी दे बाइक की, ड्यूटी पे जाणा मन्नै। फिर भाई, मन्नै तो जिम में जाणा है। अरे तेरे तै कही थी मन्नै, मखा मन्नै जिम में जाणा, जब तन्नै बाइक लेके दी है। अरे तन्नै जिम में जाणा है तो फिर पैदल जाया करे, बाइक पे जिम में जावैगा? फिर भाई एक बात बता, जब पैदल ही जाणा है तो जिम की टाल ए कर दूंगा, पसीना तो आड़ै लिकड़ लेगा। अरे जब टाल क्यों कर देगा जिम की, पैदल जाया करे, शरीर गर्म हो जा, इतनी बड़ी एक्सरसाइज कर। हाँ, फिर। शरीर गर्म हो जा, फिर उड़ै फीस उए देवां बेकाम में। ले तू बात छोड़ सारी, चाबी दे दे मन्नै, ले। के है भाई ये चाबी वाला सिस्टम है? पकड़ तेरी चाबी, मैं को रख दे इसने। बताओ भाई। ले भाई। राम राम। राम राम, राम राम। और? ठीक सो? हाँ, ठीक ठाक, अपनी सुनाओ। वो हमने कि मैं वो हाना का बताया नहीं कुछ? हाना का तो न्यू है कि मैं छोरे तै बात करी थी। इबे ना नुकर सी कराए कि मैं। और देख नरेंद्र जी, न्यू है, देखो मेरे ऊपर भी भार है, न्यू कहा रे सुवासण बाळक का टेम पे ब्याह कर देना ठीक होया करे। थारी किमे मांग हो, क्यों म्हारा छोरा पसंद है, इस करके कहूँ मैं तो आपने, मांग हो वा बता दी मेरे को। ना जी ना, किसी बात करो हो, मांग आळा तो कोई जिकरा ए कोनी ना। और मैं समझूं बेटा कि भाई तू तेरी भाण की तरफ इतना ध्यान देण लाग रहा है, आजकल इसे भाई कड़ै पावैं हैं। फिर मन्नै बता, थारै कोई बड्डा स्याणा कोनी के? जब बड्डा स्याणा होंदा रे, तो मैं क्यां ना आंदा रे। बात तो या भी सोचण की है। चलो ले, कोई बात कोनी, करूंगा मैं बाळकां तै बात। देख लो जी, किमे हाँ हो जांदी रे, तो फिर न्यू है, ब्याह के मैं भी अपना भाई काम धाम करता रे। ये थमने बेरा है, आजकल टेम इसा सै कोनी भाई, चलो। जवान बाळक ने छोड़ने का। कोई बात कोनी, जो या बात सै ना, तो तमने आराम हो जाओ, म्हारी तरफ तै पक्की। बाळकां ने मैं आप समझाऊंगा, मेरे बाळक सैं, मन्नै बेरा है क्यूकर समझाणे, ठीक है? चलो जी, धन्यवाद थारा बहुत बहुत। चलो, इब तैयारी कर ले। बस ठीक है तो। ठीक है, चल चाय पाणी पियाऊंगा। बस चाय पाणी तो के, मैं भी खड़ा खड़ा आया था। इब तो पीणी पड़ेगी, सात पीढ़ी की रिश्तेदारी बना है। आ जाओ तो ले। चल। के करण लाग रही है? कुछ ना जी, बस रसोई का काम करा था। अच्छा, मन्ने ड्यूटी पे जाणा है, रोटी दे दे और नू बता। रोटी राटी सब कुछ रेडी है, टिफिन पैक कर रखा मैंने आपका। अच्छा, बात तो ठीक सै, टिफिन पैक कर रखा, पर एक बात ध्यान राखिए, इस घर में कदे लड़ाई नहीं हुई थी। तो जी, आप किसी बात करो, यो मेरा परिवार कोनी? बात सारी ठीक सै, पर कदे माँ और दादी के स्यामी मत बोलिए, हम बड़े लाडां तै पाले हैं इन्हें। ना जी, आप इस बात की चिंता ना करो। देख, मन्ने पीछे तो माँ का प्यार मिल्या कोनी, जब ये आड़े मन्ने अपनी माँ ते भी ऊपर राखण लाग रहे, तो मैं क्यों स्यामी बोलूंगी? बस ठीक है, तो घाल ले जा रोटी। ठीक सै जी, ले आऊंगी। ठीक। खाली कर रखे। के करण लाग रहे हिमांशु? के करण लाग रहा? अभी देखूं किमे खाण का पड़्या हो तो। तो कुछ चाहिए था मेरे ते, बोल देंदे। खाण पीण की चीजां बुझ्या कोनी करे। बुझ्या कोनी करे? हाँ। तो मेरा कोई फर्ज कोनी के मैं बना देती कुछ खाणा था तो? पर मैं के रसोई में कर सकदा? मन्ने या बात कोनी कही देवर के आ कोनी सकदे। पवित्र, कहण का मतलब तो यो है, मतलब तू आ गई घर में, ये मैं रसोई में बड़ण का चोर हो गया है। जेठ कोनी मैं। अच्छा थोड़ी ना लागे, फिर कुछ बनाना है, मन्ने बोल दो, मैं बना के दे दूंगी। अरे देखिए, मैं बना बना पा जा तो, क्यां तन्ने दुखी करूं मैं? मन्ने तो कुछ दिखदा ना बना बनाया धरया। या ये देखो मैं, तू नहीं आई तो उससे पहले देख, सारी चीज भरी भरी दिखा कर, किमे भी कोनी। के कहना चाहो आप? मैं खा गई फिर वो सारी चीज। इसमें शहद घाल के थी? तेल है जी यो। हे भगवान, ये में शहद की थी या? शहद की किस तरह इसके साथ, ये परांठा पे लगाण खातर है। परांठा पे लगाण खातर है के? हाँ, मन्ने तो कदे बनाई कोनी भाभी। मेरी माँ ने बनाई। तो फिर ये किस तरह रसोई में आ गया फिर? ये भी नू देखूं था, भूख लाग रही थी, प्रैक्टिस पर था, मैं किमे पाए जा किमे खाणा का, जूस तो तन्ने बना के रेडी करया कोनी। ये बना दूंगी। हाँ, ये बना दिए, 1 घंटा जूस बनाने में ला दिए। और इतना मेरे पेट में वो मुस्टे हैं ना, बिल खोद देंगे, तू तो डाल दे। देवर, तू तो लेक्चर ए बहुत देवे है। बेरा नी मेरे ती कहवे है या धमकावे है। भाभी, जो मानने वाली तेरी सलाह है, मैं तो वैसे तन्ने बताऊं आगे तक, याद रख ये बात। इस तरह तो तेरा भाई भी कोनी बोला जी, पर तू बोल रहा है। जब वो बोल जाए ना, तो सारे काम में बढ़िया बन जाए। मन्ने आगे तक चीज तैयार पावे। अरे मैं मजाक ही करूँ, जूस बना दे मैं तो। ठीक सै, बड़ा नटखट है ये तो। ए माँ, के करण लाग रही? ले मैं भर दूंगी, आजा बैठ जा। ए माँ, नहाण खातर पाणी लगाऊंगी बाल्टी। तो फिर मैं रख दूंगी, आ जाओ, बैठ जाओ। ए बेबे, तू धर दिए ले। आ जाओ, बैठ जाओ, आपके पैर दबा दूं। ए बेबे, रहण दे पैर दबाण नै तो, मेरे तै बड्डी बैठी सै मेरी सासू। फिर क्या हो गया माँ? इतनी बड्डी ना होई सूं मैं। अरे इब्बे पहली पैर दबा की मेरा क्यों आदत गेरा? दादी तो नहाण जा रही थी, फिर आप बैठ जाओ, ला दबा दूं पैर थोड़ी देर। पैर दबाणे हो ना तो दादी के दबाया कर, उसने राख्या कर राजी। अच्छा। मेरी तो कोई आंट कोनी। अरे इब्बे पैर दबाण जोगी ना होई सूं मैं तो। या बात तो है माँ। हाँ, अर तन्ने रोटी राटी खा ली के? हाँ, रोटी तो खा ली माँ। ठीक सै बेटी, टेम पर खा लिया कर, ठीक है? भूखी ना रहा कर, सारा दिन काम का लागी रहो है, भूखी बाणी। थोड़ा हाँ, अपनी देही कानी भी ध्यान रख्या कर। ना माँ, रोटी राटी तो टाइम पे ही खाऊंगी। किमे बात थी, किमे कहना था? ना। तो उदास क्यां तै हो रही सै? ना नू ये बस थोड़ी घर क्यां की याद आवै थी ना। अच्छा, मिले ही घर क्यां की याद आवै तो उदास ना रहा कर, हंसू हंसू रहा कर, सुथरी लागे हंसदी। ठीक सै माँ। ठीक सै बेटी, मैं पाणी की बाल्टी लगा के नहाऊं सूं। ले, मैं भर दूंगी माँ। ए, भर दे बेटी, मैं लत्ते ल्याऊं उठा के इतने। के उथल तड़े करना लाई नी तू? आगे के? हाँ, आगे धर जा थोड़ी, या कसी धर उठाए गया। लो, धर दो। हमने भी अच्छी जगह चाहिए। के बात? आगे हट जाओ, के ट्रेन लेके आए सो? ओ तेरा भला, ट्रेन लेके आऊंगा, कसी लेके आऊं, खेत में गया था, तने बेरा पाणी ला गया। लगाया? लगाया पाणी, मगर पूरा तो कोनी लग गया। के बात हुई? आधा पड़वा रह गया। नहर चली गए भी टेम सर थे तुम तो। अरे मैं तो टेम सर गया, नहर दोपहर चली गई। एक हफ्ता का वार हो गया, शनिवार ना आई थी, आज शनिवार है गई। आई बारे रह जा थोड़ा थोड़ा, ये गेहूं जमा सूख जाएंगी। तो फिर अपने के हाथ में है? हाथ में तो कोनी। किसे पे पाणी ले लो रे, पूरा तो लाग जा रे। ट्यूबवेल की बात करी थी भी, मैं तो हो गया नाइट, न्यू ला भाई मार, पर ट्यूबवेल खराब हो रहा है। ठीक सै, चलो भाई, कोई बात नहीं। और रोटी राटी घाल दी, बहू ने बना रखी होंगी। बहू ने बना रखी होंगी। और? के बात, तन्ने छोड़ दी बनानी? बहू आ पाछा, मेरे तो जमा ठाठ हो रहे हैं, मन्ने नहीं लगाने देंदी क्यां ए काम का भी हाथ। आज तो मैं तीन बोली ले पैर दबा दे थारे। फिर दबवा ले। हाँ, बावली बात करण लाग रही। बल्कि मैं तो बहू ने कहूँ, घेटी और दाब दे, गैल छूटै तावली। न्यू तो कह द्योगे। अच्छी बात तो कोनी कहो ना तम। पां दबवाऊं और माँ देखै तो मन्नै तो घणी ए शर्म आवै। माँ के पैर दबांदे अच्छी लागै कि मेरे? अच्छा, जी तो कर रहा पां दबाण तेरा। न्यू तो बहू आली फीलिंग तो आए जा सै। सासू न बन गई मैं। हैं? और मन्ने तो बेरा ही कोनी ना। बेरा तो मन्ने भी कोनी था, आज पैर दबाण की कही ना जिब न्यू होई। हाँ, सासू बन रही सै तू। रहण दे। घणी आत्मा खुश होई। रहण दे पां पूं दबवाण ने। किमे कोनी धरया ना, जुड़ जाएगी। के बात है? बात के होती है? इब्बे इतना टाइम कोनी आया है। टाइम कोनी आया, पाछे बेरा कोनी, मर जा सो बात है, बहू का सुख ल्यूंगी मैं तो, पैर पार दबवाया करूंगी। पहले मरे जा। किसी किसी बात तो इबे मर मरे लाग गए, तेरे बहू घर आई है, आजा रोटी घाल दे। चल, पाछे जाके आऊंगी घेर में। हाँ बेटा, तू क्यों बुड्ढी सी फूकी बैठा सै? मैं जीऊं सूं इब्बे। नू देखूं दादी, मेरे भी नू कद पां दबेंगे। टेंशन होगी मैं तो इस बात की। माँ, यो नू कहना चाहवै सै, इसका ब्याह करवा दो। बात तो या सै बेटी। फिर भाई, ब्याह करवा के राजी होगा? मैं दुखी होया बैठा हूँ ब्याह करवा के तो। ले भाई, इसका दुख लटक गए। गाँव बटुआ बरगी बहू आ रही, भाज भाज काम करण लाग रही, मेरी सेवा करण लाग रही, और के चाहिए? हाँ भाई, मेरी भाभी के चुटके भरे हैं, अक लड़ाई करे तेरे सेती, के सोचे तो भाभी आ री। भाई, तू ब्याह करा लेगा ना, जब तन्ने बेरा लाग जाएगा। तो करा दो मेरा तो, मैं कहण लाग रहा हूँ, खुद कहूँ मैं तो। के करण लाग रहा है? एक काम कर ले, तेरे चाचा ताऊ में, मामा फूफी में कोई छोरी हो ना तेरे बरगी सुथरी सी, ले ये तेरे कटवा रांद इसकी भी तलाक की थी। ना है दादी, इस बरगी तो रहने दे। यो पछता गया कि मैं से बाद पछताऊं। ना करवा ले तू भी। इस बहू में के कमी सै? बटुआ सी, लोहा धोवै कोनी इस बरगी बहू। हाँ, फिर लोहा धोवै कोनी, फिर या बात कायम रहने दो ना। कोई लोहा धोवै, फिर इसके जड़ में आ जाएगी। अरे ठीक सै। बात ऊपर कोनी आण दे। मेरी बेइज्जती करा, के कहना चाहवै, इनकी समझ में ही नहीं आती। दादी, न्यू कहा करे, समझदार है तो इशारा है काफी। ए बेटी, हम ही समझ गए बेटा। यो तो बालकपन ते बदमाश सै। आगी समझ में? अर हांसी मजाक तो करया करे सालियां गेल अर भाभियां गेल, और किसके गैल करेगा यो हांसी? तो चंबल का डाकू बाया छो ने। और तू नू बता कि मैं अक्षर भी देखे सैं के ना, हैं? कि मैं जय भी पाड़ेगा के, नू सोचूं सूं छोरा नौकरी लाग जा। कोई बात नहीं बेटी, कर ले बात। देख ले दादी, हम तो कदे नहीं उठे कोन गए। अरे इसका माँ तो सै कोनी, मौसी का फोन आ रहा होगा। अर मौसी में अर माँ में के फर्क हो सै? माँ कह दे चाहे मौसी। आए दादी, माँ का आया हो चाहे मौसी का आया हो, नू उठ के जाना तो कोई बात कोन थी। और फिर दो बात तेरे सेती भी कर ले, तू के चुटके भरे उसके। अक तेरे गैल को उसका बैर है। अरे ना ना, घर में इसी सुख शांति सै, इसी सब कहो। Our new कहा करें, पहले तो मेरे बहू भागवान आई थी भाई, अर इब मेरे पोते कै आगी। मैं तो न्यू कहूँ सूं, जिस घर में सुख शांति सै ना, चाहे लूखी रोटी खा लो पानी के गैल, वो घर स्वर्ग सै भाई। और तू इन बातां में ध्यान ना दिया कर घणा, पढ़ाई में ध्यान दिया कर, वह काम आवैंगी तेरे। तन्ने बेरा, सीईटी का एग्जाम क्लियर हो गया मेरा। अच्छी बात सै तो। है देख, अच्छी बात सै तो। नू तो सै कोनी कि मैं लाडू लूडू किमे बना कर लिया और हलवा हलवा बना लिया। अरे नौकरी लाग जा, घर तनखा ल्या के देगा ना, लाडू उस दिन बांटांगे। फिर तो मैं आपे खा लूंगा, रुपया की टेंशन ना ले दादी, फिर जरूरत कोनी थारी। रुपये मेरे हाथ में ना दिए ना, जूत मारूंगी साम साम की। खाता में तेरा हो, मेरा तो खाता ही कोनी। रुपये तो थारे ही सैं माँ, हमने के करना रुपया का? न्यू कहा करे। रुपये कागज के सैं, रुपये तेरे कोनी। बेटा, मैं तो न्यू कहा करूँ, सुत्ती उठदी, ए मालिक, सबका भला करिए सच्चे बादशाह। और शुरुआत म्हारे तै करिए। हो जाएगा। ए दादी, न्यू कहा कर। तू तो तेरा अरे दादी, माँ, एक बार इसका खुवाए दो इसने ब्याह का लाडू एक बार। ए बेटा, अपना अपना काम करो, जाओ, खड़े हो ल्यो। फालतू टेम खराब ना करो, खाली बैठण नै तो मैं बतेरी सूं। यो तो धोरै बैठदे साथ तो माथा खराब कर दे है, बेरा ना किसा छोरा सै। अर तू न्यू काम कर, मेरा एक सूट धो दे, मैं उड़ै जा आऊं सूं, ज्ञान दे यार का, थोड़ी बार सत्संग सुन आऊंगी। आज श्याम बाबा का जागरण, वो सत्संग करेंगे दिन में। सत्संग से तो थम क्यां नै डटो थे आड़ै। और ये दो घड़ी राम का नाम ले लूंगी बेटी, के करूंगी आड़ै पड़ी। हेलो, हाँ भाई, तू न्यू तो देख लिया कर, कोई टाइम होया कर फोन करण का। बहू किसे टाइम ना खुड़काया कर। सारयां के बीच में बैठी थी, जदे तो वारी बोली सूं, ऊपर आके बात करी सै। भाई, तू चिंता ना करे, भाण तो मैं तेरी ए सूं। जो तन्ने कही है ना, वो काम मैं करूंगी। जै मन्ने ईंट ते ईंट नी भिड़ा दी नी, मेरा भी नाम पूजा ही नी। तेरी शिक्षा बेकार कोन जाण। समझ में बात सुन ली शायद। अरे या बहू फोन में बात करण लाग रही है, इसी के बात सै जो नीचे कोनी हो सके। मन्ने डर लागै किमे नी किमे। आज पट बजणे के हो गया? सूना सूना हांडै। हाँ। कुछ ना देवर। ना, किमे तो बात सै। ना, बात तो कुछ है कोनी। भाई ने किमे कही है? ना। ओ हो हो, मेरे ख्याल तै या बात सै। गर्मी ज्यादा रे, एसी लाग रही अपने घर में, ज्यादा पसीने पसीने आवे ना। तो सारे ना मजाक के मूड बना रहे आखिरी मानसो। बस मेरे को ये घर की टेंशन सी हो रही सै। घर की टेंशन? घर की टेंशन तो कदे भाई ने को ली, तू क्या चली वे? मानसो, तन्ने तो बेरा है, मेरा खुद का भाई तो छोटा ए सै। मौसी और के भरोसे छोड़ रख्या सै। ओहो, भाभी, या टेंशन थी। या तो किमे टेंशन है, ये भाई ने उरे लिया तेरे ने। मानसो, नू तो मौसी और ध्यान रखे उसका, पर जी बेईमान सा हो रहा है। भाभी, मन तो बेईमान कदे तै है। एक मिनट में तो इसा बना देगा कि इससे बढ़िया कोई माणस कोनी, एक मिनट में उससे माणस ने घटिया बना देगा। ये जो तेरे खातर मैं रहा। तू तो सारे मजाक करे जा सै। मजाक कोनी, सीरियस हूँ। अरे मत भाभी, यार, आ जाएगा तो की दिक्कत सै? के बिजली पड़े है? नो, दिक्कत तो कोई कोनी, फिर भी बेबे की ससुराल में भाई ठीक कोनी होंदा। वो टाइम पुराना था। अरे बात था, पहले भी तो आया ही करते। तू नीचे चला जा ना, मैं थोड़ी देर आराम कर लूंगी। थारा कमरा रहा, उसमें कर ले आराम, इससे भी करना जरूरी है। ये क्या बैठकड़ी दे रखी है, इसने तम खोस लो। उड़े बाबू और थे ना। बाबू थारा कमरा में, कमाल करा भाभी। तो बाहर बैठे मने कोनी अच्छा लागदा। ठीक सै, नू कह दे सुहाण कोनी, तो मेरी सुहाण कोनी, या बात है। इसने कौन बताओ मेरे जी ने के बन रही है। कदे बुढ़ड़ा सारी बात सुन गया हो। यो करण मरवाओ मने और कुछ नहीं। हे मालिक, सबका भला करिए दाता। माँ। हाँ बेटा। कड़े गई थी? अरे भाई, मैं तो मंदिर में सत्संग हो था बेटा, अर सुन के आई सूं। मैंने कहूँ सूं भाई, मंदिर में तो जणू स्वर्ग में चले गए। हो लिया सत्संग, मैं सारा घर में देख के देख के ना, माँ चाल प्लाट में चलांगे और माँ तो आड़े सै कोनी। मन्ने तो बेरा था, तेरा तो जी लग गए कोन्या। इब तू बहू बेटे आला हो गया। फिर तो माँ को रही मेरी, हैं? माँ तो रहेगी बेटा। फिर? आड़े ही, कित्ते ना जा तेरी माँ। देख, भजना में मैं बताऊं, वो तेरी बुआ आ रही थी। हाँ, भरपाई। फुल्ला, अच्छा, फुल्ला। अच्छा, मामा भरपाई। वा न्यू कहती, मन्ने तो पवन तो मिली है, घणे दिन हो गए, मखा घर कानी आ जा। ने बोली, ना तू खर्चा करेगी। के मखा फर्क पड़ा सै? दिया है उड़े 10 रुपये ने, वो आवता है तो कोनी ना। ना आवेगी, ये तो माँ भरिया ही बहू देखण आओगी। हाँ, बहू देखण तो आना चाहिए यार, अच्छी बात है। नुकरी एक सूट पहन दी सुथरा। दो दूंगी बेटा, एक बहू आई कना का, अरे एक वो ग्यारस ने मिलस्या था, तेरे लिए बहू ना, वो अच्छा। धरया ही सै, उसने दे दूंगी, मैं की टाल कर दूंगी सीमान की। चलो ले, अच्छी बात है माँ, दी बेटी ने दियोड़ा कर्जा है। ए बेटा, धर्म की जड़ हरी होया करे सै। हर वाह बात सै, दी बेटी किस्मत आल्या का होया करे सै। आ जाएगी, राजी हो जा सै वा। ठीक सै। चाल इब, अक्की तोड़े और मुंह ठा रख्या सै। ए माँ, एक बार रामफल गढ़ जाना पड़ा, रोला कर रख्या बालकां ने। भाई, उनका तो करड़ा काम हो रहा सै। करड़ा काम के, किमे तो या बहू इसी कली आ रही है, किमे वो छोरा दारू पी ले है। मानना तो कोनी किसे की जात हो सै। ना मानना तो फिर के करा, इन्हें गोला छोड़ दिया। आपस में फुड़वा लेंगे दूसरा मत्तर। ठीक सै, मैं तो जाके बहू पे बढ़िया चाय बनवा के पीऊंगी। पी ले तू चाय, चाय तो बनवा ली, इतना मैं के आ भी जाऊं। हाँ। ठीक सै, जाके आऊं मैं। अच्छा। हेलो, हाँ छोटी। हाँ, मैं ठीक हूँ, तू बता। ना, सब ठीक ठाक है। नहीं, जी के लाग्या करे, अपने घर की तो न्यारी बात होवे सै। ना बेबे, और तो बस। ये फोन ने भी टेक दिया रख दे। मैं करूँगी। कहता है, इब क्या कर दिया मन्ने? वो रसोई में दूध धर के आई थी, लिकड़ गया वो। फिर तेरी आँख फूट रही थी, कर देंदा बंद, हाथ टूट गए थे। तू ध्यान ना दे, मतलब क्या है पे? तो फिर मैं बात भी ना करूँ क्या अपने घर? क्या था, किसी का फोन आवे? बात करण ना कौन नाटो, मैं देख भी ले चुका, मैं काम भी देख लिया घर में। फिर तन्ने देख लिया था, क्यों कास करी, उसने साफ कर देंदा, ताकि घर में लड़ाई ना हो। और आगे मेरे ऊपर चढ़ गया तू। समझ में ना आवे, मैं के कह रहा हूँ? ना मेरे कोन समझ में आवे, और मन्ने समझाने की कोशिश भी ना कर। जाकर ना, वो देख ले। मैं कोन, एक तो मेरे के हाथापाई करने की जरूरत ना है। अरे देख ले। इसे ना पूछ ले माँ। बेटी, तू भी थोड़ी आस्ता बोल। उड़ती दंगाल दी सुना है, भुंडी लागे है बोलती। इसकी कोन दिखदी माँ आपने भी? ठीक सै, मेरी दिखगी, मैं बोलती सुणू हूँ। बेटा, इतने स्यामी ना बोल्या कर। अर भाई, के बात होगी? किमे काम हो तो थोड़ा बहुत तू भी हाथ लगा लिया कर। माँ, जाके देखो, रसोई में सारा दूध लिकड़ गया। अरे तो फोन पे लाग करना था, आराम तै बता दी राखी नै। के बात होगी, के जुल्म हो गया जमा था? इब मेरी फ्रेंड का फोन आ रहा था, वा के सोचेगी, एकदम तै आगे नू बोल्या मेरे ती। मेरी फ्रेंड का फोन आ रहा था माँ, वा के सोचेगी इसकी सुणकै नै? कोई इज्जत है कोनी के मेरी? मैं इतनी तारीफ करे जाऊं इस फैमिली की। ए सोचण नै के सोचेगी, के दूसरा थोड़ी सै, धणी सै तेरा, थोड़ी बहुत कह भी दिया करे हैं। रोज के ये तमाशे माँ इसके, के ना समझ में आवे। अरे थोड़ा तू भी शांति कर लिया कर, आराम तै भी कह सके कोई बात, सारी बार ताता तोड़ा होया रहे। मेरे तमाशे दिखे तमने, तमने बेरा ही पटेगा, ठीक है? तमाशे के हुए हैं, मैं बताऊंगी तमने। इसा तो किमे जुल्म भी ना होया, अर इसा के दिखावैगी भैया? दिखाण नै के माँ, बेशरम सै, अर के मैं थमने सिर पर चढ़ा लिया ते। अरे घर बसाणा हो ना तो सीळा करके खा लिया करें, ताता खावड़ा मुंह बळ जाया करे। और क्यूकर सीळा कर खावां माँ, कहण के भी कोन्या के मैं नुकसान हो जा जब घर में। आरामदारी तै भी कह सकै है, या बात प्रेम भाव तै कहवै नै तो सारी सुणै रै वा। फिर क्या नै घर में रोळा करणा, सांझ सवेर का या होण लाग्या, झा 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 झा। मन्नै कही जियो सारे। नहीं कही जा, घर कोनी है, चिड़ियाघर बणा दिया जमा। बताओ, अच्छा काम होया, कहण के भी कोन्या किसे नै। पूजा, बेटी, ये झोले झंडी ठा के कड़ै जा तू? अपणे घरां जाऊं माँ मैं। रो क्यों सै तू? क्यां खातर जागी घर नै? तेरा पोता बेमतलब लड़ाई करण लाग जा मेरे गेल। तेरे गेल लड़ाई क्यां खातर करे बेटी? सारा दिन तो काम करण लाग रही मेरी बेटी, यार रो ना, मैं बताऊंगी इस पोते नै। और फेर न्यू मेरी माँ लागी कहण। क्यों, के कर दिया था इसा तन्नै? वो घर तै फोन आ रहा था माँ, मैं दूध धर रखा था, मंदा कर रखा था, लिकड़िया भी कोनी, उसतै पहले बोला दूध काढ़ दिया, दूध काढ़ दिया। हे भगवान, अर जे लिकड़ जा तो के बिजली पड़े थी, और ल्या दूं, और मैं सेर टोपा और लिया आऊं रे। न्यू मेरी माँ आगे पाछे के सब क्या के उलाहने देण लागी मेरे ती जमा। तेरे तो उलाहने देण लागी। अब मन्नै कही ना, फिर मैं माँ नै कह के आऊं के, फिर बोली, वा के कर लेगी, मेरे पर चौधरी लाग रही है। इतनी हिम्मत होगी के उसकी, अक वा मन्नै देख लेगी, हैं? तो एक काम कर, ये झोला तो धर दे ठा के, मैं बताऊंगी उननै। अर छोटी छोटी बात बेटी घर तै बाहर नहीं लिकड़िया करै सैं। मैं बैठी सूं, मन्नै बता तू सारी बात। देख माँ, सारयां की पींग उड़ा दूंगी। ये फेर लड़ाई करेंगे माँ। थन्नै कोई किमे ना कहे, तू आराम तै रह। अच्छा, अरे रोणे रोणे नहीं अच्छे लागते तेरे, हंसती रहा कर, धर के झोले नै। ठीक सै। बावली सी। सुन तो मैं बताऊंगी, देख। बस है कड़ै राज। कड़ै गई है? मन्नै एक बात बता भाई पवन। हाँ माँ। उजाड़ तो रांड की रांड दे, और बसाणा बड़ा मुश्किल हो सै। या बात तो हमनै दिखै है माँ, फिर तू न्यू क्यां बोल रही, के बात है? या लुगाई तेरे बस की कोनी के, हैं? अरे बहू गेला कुचरणी पाड़ै सै, ये अच्छी बात सै? अर आई। माँ, मन्नै तो इसा किमे कह्या भी कोनी ना। कह्या है कोनी तन्नै? या माँ पागल है, अर वो बहू भी बावली है। झोला ठा के घरां जा थी, मसां डाटी सै। नाश करेगी के? मैं नाश क्यों करूंगी? नाश करूं और तो कदे की कर दी और आज तो यो घर न्यू डट रहा होगा। चपर चपर जबान चालै इसकी। अर तू रे, ब्याह गया होगा, हैं? बात घणी आगी। के चाहवै सै उस बहू तै? दादी फोन में बड़ रही थी, दूध लिकड़ गया, बस या कही थी, घर नै भी देख ले। अरे फिर दूध लिकड़ गया, दूध और आ जाए, कलेश जरूरी है घर में। तब बाबू कहण के भी कोन्या फिर। भाई, आजकल बहू डाटणी हंसी खेलना सै, आगी समझ में? अर थोड़ी बहुत गलती बालक पै हो भी जाया करै, रसोई का काम वा करै सै तो गलती तो उससे पै होगी, तू थोड़ी ये करै सै। और फिर माँ, मैं तो इससे नै सुणाण लाग रही थी, उस बहू ती तो मन्नै किमे कह्या भी कोनी ना, अपणे नै धमकाऊं तो फालतू बात ना करया कर, मन्नै बेरा है। फालतू बात भी मैं ये फालतू करूं। बात भी मैं ये करूं। तो वा बहू झूठ बोलै सै के, बोले गए खानदान की फलाणी धिकड़ी, तन्नै गाली कही होगी इसनै। हाँ, बता ए माँ, मन्नै तो ये बात कोनी कही ना। इसी बात तो बाबू होई ए कोन्या, या किसनै कह दी? बेरा ना भाई, तेरी बहू ए कहवै सै। वा बहू सै ना, बावली कोन्या, अर आई सै ना, जिब तक काम लागी रह सै, मेरी सेवा करण लाग रही, और तन्नै के चाहिए सै? टेम पर रोटी देण लाग रही। सब तै बड़ा सुख तो वो होया करै, जो बालक शांत स्वभाव तै अपणा घर संभाल ले, अर वो या करण लाग रही सै। बावले तो हम सां माँ, वा काल की आवड़ी, उसकी सच्ची अर हम झूठे। बेटी, बालक आ जाए ना घर में नया नया, वो समझाणा पड़या करै सै। अर देख, तेरे लिए याद राख ले, जिब तू ब्याही आई थी, तन्नै क्या काम का लखण था, सारा मन्नै आवड़ दिया था, जिब तन्नै करणा आया था। या बनगी दादी इब, या किसे कौन सुणै, क्यों उजाड़न लाग रही है? उजाड़दी कोनी, और के करै है? या इबे मेरी ए कोनी सुणती ना, म्हारे आगे बटर बटर बोलण लाग रही है। आगे तै बात सुण ले, खबरदार सै बहू नै किमे कही तो, जै किमे उसतै गलती हो जाए तो मन्नै बतावैगी। ये मुंह का ताला लगाई तो माँ मेरे पै कोनी बैठा जाना। लाणा पड़ेगा ताला। मैं कही जागी। जै घर बसाणा, ताला लाणा पड़ेगा। उजाड़ेगी के? इब तो घर नै ए बात है। अपना न्यारी बैठ जांगी, वो ठीक रहेगा फिर। या देख, या जुलूस कढवावैगी माँ, या न्यारी बैठेगी। मेरी बात सुण, तू न्यारी होके तो देख, जूते आले के जोहड़ नहाण गए, आड़े ए सै। या ए बात मैं कहूँ माँ, मन्नै जितना थारा डर सै ना, इतना उसनै भी होणा चाहिए। हाँ, तो मन्नै बताइए ना किमे गलती करे तो। छोटी छोटी बातां पै या ढूंढ में चली जागी आपकै में, तो लोग रिश्तेदार सब न्यू कहेंगे, बहू डांटणी कोनी आई। सासू बण जा। ठीक सै भाई, मैं तो आज तै आगे कहण की टाल कर दूंगी, तू अपणा घर बसा ले। बस। ठीक है। अर तू रे, जै तन्नै बिना बात की किमे बहू ताईं कही, सुथरे ढाल रह, आगी समझ में? लठ लेके पिंडी तोड़ गेरूंगी। ठीक है दादी, संभाल लो थम, मैं कुछ ना कहूँ। हाँ। इब किमे काम करोगे, आड़े बैठे रहो माँ बेटा? काम तो करणा पड़ेगा, के बहू की बाट थोड़ी देखणी सै, के वा ए पो के देवैगी। टाला कर दे बहू की बाट देखण, वा बिरसम पड़ी गंडासा आगे काट ले जा। मैं भी जाऊंगा। अर तू भी चाल रे, तेरा कर ले काम। भाई, ये छोटी छोटी बातां के बवंडर बण जाया करें, अर ढूंढ उजड़दी आणी बाहर कोनी लागै। ए माँ, या तो अच्छी बात सै घर में तू सै, ना तो ये समझ में कोनी आवै, इसा काम हो जाएगा। तो ये बात तो लेणी देणी बड्ड्यां नै पड़ै सै ना, लुगाई ये तो काढ काढ घूंघट ए आड़ै बैठ जाएंगी, पंचायत में देणी पड़ै माणसां नै बात। या तो दिखाई है।